रुक रे छोड़ा रे, रुक कभी रुक। अगर साला हमरा अभी एक भी पानी पड़ी गेलो ना, तोरा उ मार मारबो ने, तोरा पूर्णिया में कोनो डॉक्टर ने गस्तो रे, कोर्ट के चक्कर लगा देबो कोर्ट के। ए, हमरा लाड़ के चक्कर लगई है, कोर्ट कचहरी चक्कर लगे। चुपचाप उतरना है कि दियो पानी अभी? ए, हमरा झाड़ उतर, तो अपने बारे में सोच तो या पैदा लड़ो तो ये ले लड़ा अभी तक लैला छा। साला तो चाहे छे कि ठंडी में लगा के जान मारी दे, सब संपत्ति पर लाज करबे। ओ, तोरा ठंडा लागै छौ ने? देख, हमरा ठंडा लागै छै। साला तोरा कहाँ ठंडी लगतो? तोरा तो मौकी छोड़े हरदम जा करबैते रहे छा। रुक, तोरी छौरी का भी तो। साला एक बूंद भी पानी पड़ गेलो ना, तोरा मौकी के साड़ी ना खोल लियो ना, मैं 1-2 लाख बच्चा ना। माय गे माय, की होलो रे कुड़िया? कहने इतना तो हल्ला करी रहला छा? कन्ना खायल देता, भूख लगला छै। अच्छा बाबू के हमरा भूख लगलो छै, रुका, गरम गरम खस्सी बना रखलो छी, ऊपर से भातो छो। ना ना, हम्मा नहीं खेबो खाना। हमरा सब पता छै तू अपने लाबाबा के जुगाड़ में छे। त हमरा यहाँ एके दिन मीट बनै छै, वो भी होली दिन। रे बेटा, जाक तो खोत रे। ई भोसड़ी चाहे जे हमरा बेटा ई दुबरा जाए, ई ठंडी में लभा लभा के हमरा बेटा के दुबरा दिया। ई साला कोरिया दोगला साला, हम तो एक बार तो ना बचा, इसलिए तोरा पाछ हम दिना भागल छो आ तो सोचे छै कि हम अपने बेटो के दिना पटा दिया। तो गे भोसड़ी, तो चाहे चाहे ठंडी में हम दोनों बाप बेटा लाभी मरी छियै गाछ छितारी के। ए, हम तऽ रोज लाबै छियै। लेबे ने तो मायक बेटा ने छै। हाँ तो नहीं हेतै ना, तोरा से बढ़िया हमर नैहर के प्यार रहे जे मिले लाबै से पहले छै ना कलकतिया साबुन लगा के, ऊपर से सेंट गमकौआ मारी के आबै रहे। ओ पापा, पापा, हम तोरा छो कि नैहर का प्यार का छियै? रे बेटा, तो तऽ हमरे छ, आँख देखा हमरे नाकी मिले छौ, नाक देखा हमरे नाकी मिले छौ, मगर ई मौगी के यार बारे में पता चलिए गेल छौ, मारी टेगरी तोड़बे करबे। बेटा रे, बांस न नया आज मौगी के रागे फाड़ी दै छियै। ए चल, बाप मैं प्राइवेट मैटर में लबर लबर बोली, चल। अरे मौसा, प्रणाम प्रणाम प्रणाम। खुश रह, खुश रह। अच्छा तऽ मौसा जी, की हाल छै? जिंदगी पूरा मस्त छै, टकाटक चली रहल छै। अरे बोरा में की छियन हो मौसा? एकराम छो मकई काटा, तोरो मौसी पिसबैने छो, आ एकराम छो सरसों के साग जे खैतो तोरो बाप। जाहो मौसा, ई सब जमाना में मकई के आटा ई साग ले के आवे छै? लोग के मौसा आवे छै 10-10 प्रकार के मिठाई, समोसा, लिट्टी ई सब लए के आवे छै। घर में 2 बच्चा छै, की खेते? यही रोटी साग खेते की? तोरो मौसा घर छो सौसा, जहाँ नहीं बने छो समोसा, आ लानलो छियो आटा, अगर नहीं खेबे आटा तो मारबो चाटा। जा मौसा, आटा तो नहीं खेबे, रोटी जरूर खेबे। तो जा, मम्मी अंदर हम छै, रोटी कहियो बनेते आवे छै। जानै छ रे दोस्त, ई ठंडी में मौगी सबके नखरा बहुत बढ़ि गेलो छै। हाँ, बात तो सहिए कहला छ, इसीलिए हमहू दोस्त खाना खा के पानिए नहीं पिए छियो, जे कि उठ उठ कते देती ठंडी में मुंह तले बढ़िया। हाँ तभियो तोरो सबके तो ठीक छो, हमरो तो भए जाए 10 दिन से हगलो नहीं छिए। हगे के तो हगी लै छिए, लेकिन जब धोए के बारी आवे छै ना, हम सोचे छी कि पानी कते ठंडा होते, छुए छै। रे भाई, जानै छ ठंडी कहिना बढ़लो छ? हमरो पप्पा ने फ्रिज खोली के छोड़ी देलको रहे, यही कारण ठंडी बढ़ी गेलै। ऐसे फ्रिज कोन कंपनी के रहियो? सोनी के नया मॉडल 5 स्टार। कोन बात कर ले रे तो? देख भाई, अभी 2026 छै, मॉडल जुग छै, अभी फ्रिज चले छै। एरो बाप अभी फ्रिज खोली के छोड़ी देलकै तऽ ठंडी आबि गेलै। पहिलकरो जमाना में कोन फ्रिज चले रहे जेकरो बाप खोली के छोड़ी देलको रहे? मुँहे झूठ बोले छै, मार ना 2 थोपी घीची गिरिए जे यहीं पर। हाँ रे बाप, बात तो सहिए बोले छै, एकरो बापो झूठ बोले छै और इहो झूठ बोले छै, मन तऽ कहै छै मारी अभी 2 चप्पल घीची गो। रे हमरा गेला गेला, हमरो बाप पर तो कहीं ना गेला रे। झूठ नहीं बोले से तो की बोले छै? तखनी से तो सुनी खाली झूठे बोली रहला छै, मार तरे ना मार तरे, तखनी से खाली झूठ बोले, मार तरे। तोरा बाप 1990 में फ्रिज लए गेलो रहे। घुसरी वाला, झूठ बोले के कोनो सीमा होवे छै। तखनी से तोरा झूठ सुनते सुनते हमरा कान पूरा पकी गेलो छौ। हमरे दुआरी पाबी के हमरे मारी के जा रहलो छै भोसड़ी वाला। ये दूसरो दिन गाड़ी में टिट्टी लगेबी। भोसरी वाला एते मार खेलके तैयो लत तो रंग के बोली रहलो छै। तऽ मौसा, खा के हाथो धोइ लो। न तऽ तोरे तरे की गाँव में जाके घुर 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 करिए। साला खैले पीले साथ छै, गलत जगह पर हाथ छै। की रे बाबू, अभी लग गाँव घूमी का? अब एक तरिया हुरी है, जाके सुती जिए रे। छोरा रे, मौसा के लाए जाके चौकी पर सुती जेतो दुनू। मौसा, चलो कोना में सुतै ला। हे, हमरा चार दीवारी में सुते के आदत नहीं छै। बाहर बिछना लगा, बाहर में सुतबे फैली से। 1200 ठंडी में के बारे में गार लाल था। रे नुनू, कमजोर बुझे छ की? रोज इंग्लिश पिए छी। तो जा, तो जा, एक बार जा, जाके देखी ला तो एक के बारे में चित्रा झपटी में भेजी। रे छोरा रे, तो कोन चीज बकवास कर लो? जब एकरा अपने ठंडी मरबे के शौक छे तो मरबे दे, हम असनी की करबे? एक नाम पटिया बिछा ने, मरते रात भर। चलो न तऽ सुतै ला। रे छौड़ी, तकिया दे ना, मारबो एक तऽ काने उड़ा देबो। तकिया पकड़ी बैठे छै। बाप रे, हमरा शहर में कितना गर्मी छै अभी। तो सुती रह, अब हमहूँ चलिए भटिया में घुसी के सुती रहबे। ला सरुआ कम्बल, ठंडी में गर्मी नहीं देखो एते। तो की जाने गेलो सारू भाई, हमरो गाँव में हमरो नाम चले छै। ठंडी में बिना चद्दर आ गद्दा के हम बाहरे में सुते छियै। हला तो अपना चद्दर ला जा, तो ही सुतियो। ठीक छै, तब मरो ठंडी में। मौसा, ओ मौसा, चला भोर भए गेलै, लैट्रिन के आबै छियै। मौसा, ओ मौसा, दाँत चियारे छै हो। मौसा रे, भाई सुमन, यहाँ देख ने मौसा की भेलै, दाँत चियारी रहल छै। मौसा, ए मौसा, तोरी का ए मौसा, मौसा, तोरी का ई देखै छियै मुंह दांत गाँठ सब चियारी देलको छै। बाबू हो, बाबू, जल्दी आबो। रे, की भेलै रे? केना चिल्ला रहल छी तोसनी? हे दो, ठंडी लागे के नाटक करी रहल छै की? भोरे भोर ठंडी लगलो छै आ मुर्गा बना के खिलेते। ए सारू भाई, ए सारू भाई, उठा न। केना नाटक कर छै? मुर्गा बनते, सातम तारियो एते। उठा, उठा। ए सारू भाई, उठा, उठा। ए, उठा न। नाटक करे कर रहल छै रे साला सब? तोरा मौसा तऽ मरि गेलो रे।